बाळक कोन्या, तौलिया है। हाँ, तौलिया है माँ। फेर न्यू खिलाया तो यो बाळक बण जाएगा? बाळक तो बेटी होगा ना, जब वो होगा। यो बहम है ना, यो अपणे दिमाग में तै काढ दे। अर जितना तगाजे तै काढ देगी ना, तू भी ठीक रहेगी अर हम भी ठीक रहेंगे। तो के करूँ माँ, ना होंदे तो? किसे नै तड़के किमे कही है, किसे नै धक्का करया है, अक तेरे बाळक क्यों ना होंदे, तू बाळक कद जामेगी? कोई किमे नहीं कहता। भगवान की देन है, होगा ना, आप हो जाएगा। कही तो कोनी माँ, ना कोई ताना देंदा, फिर भी खुद का तो मन म्ह आवे है। जूं जूं ब्याह नै साल बढ़ते जांगे, तो वा बात सै, बाळक बेशक ना हो, पर ममता तो जागे है। आदमी है ना, भरोसा कर ले ना, तो थोड़ा सा इंतजार भी करना चाहिए। तेरी गेल्या गलत ना करे भगवान, सब अच्छी ए करेगा। हाँ, थोड़ा टेम लाग सके है। अर वा दुखी होया करे जिसके सासू सुसरे, देवर जेठ, सारी हाण फांसी घालते हों अक बेबे, हमने तो बाळक चाहिए तो चाहिए। ठीक सै, कर ले काम। ठीक सै। हो गई ये बात? हैं? हाँ, होगी। के बात? बातां में पार गिरेगी और भी किमे करेगी? हाँ, बताओ, के काम करना है, कर दूंगी इब्बे। देख, पहली बात तो या, मैं जाऊँ गाम में, रात में 11:30-12 बजे ती आऊंगा। इतना सो ना जाइए, मन्ने ताती रोटी चाहिए है, आके खाऊंगा। ताती रोटी तो रोजे बना के देऊँ हूँ, इसी बात क्यां तै करो हो? अच्छा, बना के ना सो जा सै। यदि आज सोई और ताती रोटी ना पाई, तेरी ताती रोटी बना दूंगा, देख लिए, मर मर के ने। काम करां हम पूरा दिन, नींद तो आवे ही। फिर तन्नै न्यू ज्ञान कोन्या, धणी बाहर नै जा रहा है, उसकी बाट देख्या करे, हैं? ठीक सै। लखण सै कोन्या तेरे? तेरे माँ बाप ने लखण कोन्या दिया? कोनी सोऊं, बना दूंगी रोटी। हाँ, बाट देख लिए आराम तै। ठीक सै, पाथ के ना गेर दी रोटी, खाई कोन्या मेरे पे। बेशरम। माँ तो इतनी अच्छी है, जिसकी बोली में तो फूल से झड़े हैं। अर माँ के बेटे इसे हैं, जिन्हें लुगाइयां तै बात करण की तमीज कोनी। बेरा ना के सिस्टम है, थोड़ी सी बेइज्जत ना देंदे भगवान। हाँ, एक मिनट। सुणे, इतनी जल्दी क्यूकर आगी? आज वो हाफ डे हो गया, इस मारे जल्दी आ गई। के हो गया? तेरी मन की मर्जी हो रही है, कदे वो हाफ डे हो जा है, कदे फुल डे हो जा है, कदे एक्स्ट्रा क्लास हो जा है, हैं? मेरी मन मर्जी कोना, ऑफिस की मन मर्जी चालै है। अर थारा मन में चाल के रहा है, कदे किमे कहो, कदे किमे कहो, एक जुबान पर तो रह जाया करो। मैं तो रह जाऊंगा एक जुबान पे, पर तू अपने आप पे नै कोन्या देख रही। अरे तू नौकरी इसी लाग गई, तन्नै कोई भी अच्छा कोन्या लगता, हैं? मेरी गलती कोना, गलती थारी है। अर कदर थमनै कोना मेरी, मेरी नै तो सै थारी कदर, जब तो काम करूँ हूँ। गलती तो म्हारी है ना, म्हारी है गलती, तेरी क्यां नै गलती होती, हैं? अरे नौकरी तन्नै इसी मिल गई, अक तन्नै नौकरी तै न्यारा किमे दिखता ए कोनी, हैं? थमनै तो राजी और होना चाहिए अक मेरी लुगाई नौकरी लाग रही है। किसे की नौकरी लाग रही है, वो तो न्यू दुखी है अक म्हारी कमांदी कोनी, सारा दिन घर नै खाट तोड़ी जा है। अर किसे की नौकरी लाग रही है, उस आदमी नै कदर कोन्या। के कदर करूँ, तेरे पाँ धो के पीऊँ के? दुनिया जा है दिहाड़ी करण, हांडै तू झोला ठाए, तन्नै शर्म नहीं आती? अरे म्हारे उसूलां के तो खिलाफ है ना या नौकरी नाकरी, हैं? शर्म नै मैं के करूँ हूँ? घर तै बाहर बगा के आऊँ के? किमे कमा के ल्याती होंगी, थारा सारा ए तो लगाऊँ हूँ। और तू म्हारा सारा लाण के टाल कर दे ना। तन्नै पहले नाटूं था मैं, जब भी मेरी नहीं मानी। अर इब भी अपने मन की मर्जी की कर रही है। मन मर्जी कोना कर रही, पहले तो पूछी थी, पहले टाल कर देते। अनपढ़ बहू ले आती, जरूरी थी पढ़ी लिखी ल्याणी, नौकरी आली? अक तन्नै तो न्यू बेरा कि पढ़ी लिखी आओगी तो नौकरी तो करेगी। हाँ, हाँ, नौकरी करे अर तू पढ़ी लिखी है, तेरे संस्कार है ना, गाल में खड़ी हो के क्यूकर बोलण लाग रही, जबान लड़ाण लाग रही मेरी गेल्या। तो खुद भी तो खड़े हो रहा। खुद भी तो खड़े हो, मैं तो बूझूंगा। अपनी गलती ना दिखती, मेरी हाँ, मेरी ये गलती है सारी, जो तन्नै राख रहा हूँ, या भी मेरी ये गलती है। एक तो ना बात बात पर लड़ाई मत करया करो, बता दी है। लड़ाई भी तू ए करे है। मन्ने के कह दिया? बता, इब के 12:45 होया है, इब तो पहले तू घर आएगी, हैं? उल्टी चली जाऊं के? कोना के सुहाण घर नै बड़गी। ना तो टाइम टेबल भी होया करे लुगाई का। तो इब आधी छुट्टी होगी तो घर नै आऊंगी, घर तै बाहर जाऊंगी? आधी छुट्टी क्यूकर होगी? तमाशे तो तू कर रही है। तो चलो। 11:15 बज गए, इतनी कोनी आए। कठे जाऊं, न्यू हांड हांड तो बावली हो जाऊंगी। फोन भी ना ठांदी। ए, तन्ने बोलूं सूं मैं। कित आयो? तेरे तै न्यू कह राखी सै, मेरा आण तै पहला सोया ना कर, हैं? फेर सोगी? तेरे पै चार काम सै घर के, बुहारी, पोचा, रोटी बनाणा, सोणा, खाणा, ये काम सै। इसतै फालतू तेरे पै काम कोन्या, अर फेर भी सोगी? के बात है? सोई कोनी थी, बस वो आंख लागी बाट देखते देखते, गरम रोटी बना के ल्याई। बना के ल्याई, हैं? सोणा के जरूरी था, हैं? तेरे तो लट्टे थे मैं, लट्टे थे ना, हैं? गलती होगी। गलती होगी? नहीं, क्या गलती होगी, हैं? के बात? जो तेरे समझाऊं हूँ, समझ में कोनी आते रे, हैं? मेरे घर नै बड़न तै पहला पहला सोवे नहीं किते, सीधी ही बात सै। या तेरे तै कई बार समझा राखी सै। के चाहो है? 12 बजे की कह गई थी, 1:30 बज रहा है। अच्छा। आँख तो लागेंगी ना। फिर 1:30 बज रहा है, तेरे खातर मारने खातर पहला हूँ मैं, हैं? के चाहो है? ना, ना, चाहो तो सै तू। दिखा दे, मसाला मांगण लागी तेरा। मैं ले आऊँ रोटी बना के ना। रहण दे, रहण दे, थ्यावस कर ले। तेरी नीत होंदी ना, तो जागदी पावै रोटी खुआण खातर। तेरी तो नीत ए कोन्या। जागू थी मैं, इसी कोन सूती थी, तम छो में ना हो। थप्पड़ मार के जगाई सै, चार रुक्के पहला मार रही थी तेरे तै। क्यों? तो नींद आ महारानी नै, दिन में घणा ए काम हो जाए तने, के काम करे है? के मतर तने? बता दे, के मतर करे है कि मैं? गलती होगी। गलती होगी, जा। गाल ल्याई बे, वोट दे, मारूंगे। ल्याई। बेशरम, मुंह कानी न्यारी देखेगी। सारे लक्षण या किसके सीख राखे सै? इसकी भाभी रांड होगी सी। या किस किस पे सीखे होंगे? ले आओगी के? बक बक करण री। देख ले हरामजादे, पड़ते नहीं। मेरा जी तो ऐसा करे है, इनके इब जाके दे दड़ियाऊं। रात ने भी नहीं डट रहे, के टेम हो रहा है, तड़के देखूंगी ना। मन्नै न्यू बता दियो बस, दिन में तो तमनै चैन सै कोन्या, आराम नै तो पड़ लेण दिया करो रात नै। इसा के जुल्म हो गया, हैं? रात सोण तै ही बणाता होगा भगवान, थारे की तरियां कोन्या। अक रात पटमेली तारो तम। जो रोला करवाओ है, उससे तो पूछ ले, क्या बात पर रोला हो है, क्यों हो है, क्या खातर हो है, के सांग बना रखा है? माँ, ये नू कह के गए थे कि मैं 11 बजे ती आ लूंगा, और तू सोइए ना, आंदे गरम रोटी बना के दिए। माँ, मैंने खूब बाट देखी, मेरी 1:30 बजे आँख लागी है, ये 1:30 बजे आए हैं। ये बस इस बात के ऊपर थप्पड़ थप्पड़ मारती है, और किमे बात कोन थी। अरे बेहुदी, लुगाई के दो काम होया करे, टूक पाथ के दे दे, अर बालक जाम दे, अर तू दोनों कर्मा की कोन्या। ना तो तेरे पर बालक जामे जांदे, ना तेरे पर रोटी पो के दी जांदी। क्या करेगी माया? पूछ ले इस तेरी बहू तै। लुगाइयां की तरियां। म्हारे सिर में खड़े करेगी भाई। एक तो उसने नौकरी तै फुर्सत कोन्या, हैं? हाँ। तन्नै घणी टेंशन हो रही है के? टेंशन मन्नै, और किसनै टेंशन है? कमाता हार हो गया तू, कमाता हार हो गया के? माँ, कमा के लेके आऊं सूं, इस पे किमे काम ए नहीं करा जा, क्या करेगी? 1 बजे आओगा ना तो कोने टिक्कड़ मिल रहा है। मेरा काम तै आऊं सूं माँ, नू बिन काम ना कोनी आंदा, ठीक सै? ऊंचा बोलण तै ना दबू कोन्या। हाँ तो ना दबा ना, गुंडा आदमी नहीं दबया करता। बोल। इसमें चाहे गुंडा छोरा हो और चाहे गुंडा और कोई हो। गुंडे ना बनाओ, तेरे छोरे सैं। हाँ, ठीक सै? छोरा। बहुआं नै लखण दे ढंग के, गंदे लखण ना सिखावे। अरे क्यों सिर पे चढ़ रही है? लेट सेट हो भी जा, हैं? बक्कल फोड़ दूंगी। इन तै कहण की तो हिम्मत कोन्या तेरी। क्या तै? सर पे बैठा। क्या तै कह दूं? मन्नै कमी लागती हो, मैं 70 बार कह दूं। अरे। बेमतलब की बात क्यों उठाई सारी? तो नौकरी है, नौकरी दिखा है, तू म्हारे सिर पे चढ़ जा। अरे कम से कम तेरी नौकरी तो करे है, ढंग तै करे है, कमा के लेके आवे है। या किमे क्या करण जोगी कोन्या? बेशरम है। मैं। चुप। जबान लड़ावन है, उस तै पहला मेरे बराबर की हो, ठीक सै? दिन रात थप्पड़ मारे जाओ, खा ल्यां अर घरां पड़ी रहो, हम तो कदे जुबान ना काढते, और फिर भी थमनै हम दुश्मन दिखाई देवां हाँ। मर्द ना समझ अपने आप नै, बीरबानी का थप्पड़ मारे पाछे तू मर्द माणस कोनी होता। राण दे, ठीक सै? राण दे। तू तो चुप हो जा, मैं तेरे से बात नहीं करती। मेरा भाई सुखा दिया ना, लाल टमाटर सा था यो। ओ रे। इतना पेट हो रहा था, पीछे चिपदा हो इब। तेरी मेर ने खड़ा माटी करवा राखी सै माया, अर या एक ना एक दिन ऐसा को काम करेगी, तेरे समझ में नहीं आओगी। ऊंची आवाज में बात करया तै तेरी कमी कोनी ढकै। ठीक सै, मन्ने न्यू बेरा है तू के कमावै है अर के ना कमावै है। तेरे गुलछर्रे पूरे हो जा ना, जब कह जाणिए। माँ, समझ गया? थारी बकवास मेरे पे कोनी सुनी जा, ठीक सै? काम करो। क्या ते सुनेगा? म्हारे में कमी है कोनी। आराम तै, समझ जाइए। तेरी भी कू कू चालै है सारी रात। जी ना काट दूंगी, समझ गया? वा बहू किमे कोनी कहती, जिस दिन उसने किमे कह दी ना, बक्कल फोड़ दूंगी मैं। यार नाजायज मेर लेणी छोड़ दे, नाश करेगी ना एक दिन या। सूर। क्यों रे हम इनका, क्यां तै कोना समझते ये? बेहुदे हैं, संगत खराब सै। और जे इन लुगाई जात तै इतनी दुश्मनी थी तो क्यों ब्याहे थे आपने? टाल कर देते। बाण, वो कह्या करै ना, बोला न्यून पड़ू तै कुआ अर न्यून पड़ू तै झेरा, जान तै मेरी मरण में आणी है। इब ये कह दे हैं, तमने सिर पर धर रही हूँ, तम कह दो हो तेरे अपने बेटे काबू में कोन्या, ठीक है? इनका बाप मरया पाछे निस्तरे हैं ये, ना तो ठीक के ठाक चाल रहे थे। वो कह्या करै ना, अक संगत हो ना, वो आदमी ने क्यां दिन की कोन छोड़ती। अर ये भी कुत्त्यां की दोनों की संगत खराब हो रही है, पर मैं भी असली नहीं, जब ठिकाणा ना लिया ही कोई तै। बात कोनी, थम ना आप चाय भी कोनी पी, सवेरे पहले लागे। कोई ना, चिंता ना करया कर। और घणी है ना, ये घणे तमाशे करा तो मेरे ती बता दिया कर रात नै उठ के। चाय बना दे। हाँ, बना दे। अर वा कित गई? होली तैयार रख। इसमें भी खराबी आएगी। जेठ जी, कित जाओ हो? भाई, अड्डे कंधा था के ड्यूटी पे जाके? हाँ, मन्ने छोड़ दियो उड़े। मैं छोड़ दूंगा, कोई बात नहीं। चलो। ये मोटरसाइकिल बदलवानी पड़ेगी मन्ने। दाओ बैठी भाई। हाँ, बैठ गई, चलो। अगर भगवान ने बालक ना दिए तो इसमें मेरा के कसूर है? और अगर घरक्यां ने मैं इतनी नहीं पढ़ाई कि मैं नौकरी लाग सकूं, तो इसमें मेरा के कसूर? पर इनके कुछ ना समझ में आती। ये नहीं। आरजू। हाँ बेबे। ले, मिठाई खा। मिठाई? ए, तन्ने तो बेरा ही है, तेरा जेठ नित नई मिठाई और फल फ्रूट लेके आवे है। ये मखा पड़े रहेंगे, खराब हो जाएंगे बेबे। जा तो मैं आड़े ले आई, तू खा, तेरा धणी तो ल्याओ कोनी बेबे। ना बेबे, मन्ने अच्छी ना लागती मिठाई। अब फिर भी अगर जेठ जी इतनी ल्यावे तो कम मंगवा लिया कर, बांटनी ना पड़ेंगी। ए बेबे, नाटू तो घणी ही सूं, पर अगला के चाव इतना है, नू सोचेगा बेरा ना तो के ही ल्याए के दे दूं, इतना तेज दिखावे है। अच्छी बात है बेबे, कोई तो होवे सा जो अपनी बीरबानी पे हेज दिखावे। लुगाई नै और चाहिए भी के है? सही कहे बेबे, तेरा दर्द मैं समझ सकूं हूँ। अक देवर के साथ, सर के साथ में। ना, ठीक सै मैं। के ठीक सै? इब देख्या मन्ने, उसने बैठा के ले जा रहा था सुनीता ने, बता के मतलब बने सै? तू आड़े देहलिया में बैठी सै, अर वा बाइकां पे बैठ बैठ के जावे गुलछर्रे उड़ान ताई। ना ना बेबे, तू गलत सोचे है। इब वा नौकरी करे, इब उसने कोई छोड़निया भी तो चाहिए ना। और देवर भाभी, के बात होगी, चले जा। तेरी गलती कोन्या, अपना आदमी ने गलत कोई कोनी बतावे। के हो गया बेबे? इब वा ड्यूटी करे है और जेठ सै के ले गया उसने, ना कोई साधन सुधन मिला होगा, कोई बड़ी बात कोनी इसी। ए बेबे, रहण दे, अपना मन का के समझाना, मन्ने सारा बेरा है कौन कैसा है और कैसा ना। तू तो यूं ही मन्ने पागल बनावे है। बाकी ये बात मैं कहा ना करूँ, बस तू मेरी थोड़ी चावली भाईली सै ना, ज्यादा कह दूँ सूं। कोई बात कोना, तो कह दिया कर। तू ऐसा ही मेरे गैल अपना दुख सुख बतला ले है, किमे बात कोना। चाय बनाऊं तेरे खातर? ना ना, बस मैं तो यो डब्बा ही देण आई थी। और क्यां चीज की जरूरत हो ना तो मन्ने बता दिया कर, मैं आपे ले आके दे दूंगी। ठीक सै, बता दे, फोन बाजे। हाँ हाँ, जा ठा ले। हाँ, मैं देख कर। मैं जाऊँ सूं, हैं? हाँ, ठीक। कर ले अपना काम। हाँ, काकी राम राम। राम राम। मैं तो वो मिठाई देण आई थी, थारा बेटा ल्यावे घणी है ना, वे खराब हो जाती ज्यां तै। हाँ, सही कहा बेबे, तू दे जा मिठाई, म्हारे भी बहू खा ले हैं ना, म्हारे तो किमे सै कोन्या। ए ना ए काकी, किसी बात करे है, थारे बेटे भी बहुत बढ़िया हैं, और बहुआं का के सै, धीरे धीरे ये भी सही हो जाएंगी। अच्छा। बाकी मन्ने घणा सा मतलब भी ना सै, मैं तो ऊँ ही बताऊँ हूँ तने। हाँ, सारी जाणू हूँ, स्याणी बणे। आज तै ना जाणती, घणे साल हो गए तने। मन्ने बेरा तू किसी मिठाई पुचावे है अर किसी दे के जा है। उसने पागल बनाइए जिसने क्यां का बेरा ना हो। आरजू ए, ए आरजू। भाभी राम राम। राम राम। ओ देवर, छोड़े है के? छोड़या, थमने छोड़ के आऊँ। ना ना, मैं तो पैदल ही चली जाऊंगी, देही भी सही रहेगी। देही तो नू है, घणा चाली भी गलत भी हो जाया करे, खराब भी हो जाएगी। ना, के खराब होणा सै, बाकी किस्मत तो थारी खराब सै देवर। क्या खातर भाभी? और के, जो पढ़्या लिख्या है उसके तो नौकरी आली कोनी आ रही, वो आ रही है बेबरण की। और जो दो आखर सीख रहा है, घणा पढ़्या लिख्या भी कोन्या, उसके नौकरी आली बहू आ रही है। भाभी, कर्मा के लेख सै, जो भगवान ने लिख दिए ना, वा बणे है। बस आगी, निर्भाग सै, मेरे कर्मा में लिख री थी वा। निर्भाग तो थारे कर्म सै देवर, बाकी कदे नू सोचते हो भाभी ये किसी बात करण लाग रही है, मेरे घर में पड़ो हो, मेरा जी दुख पावै है देख के, ज्यां तै मैं कह दूँ हूँ, थमने बेरा तो सही मैं भामरी सूं। या बात तो खैर भाभी तू ठीक कहण लाग रही है, जो बात तू कहे ना वो साची बात है सारी, पर करया के जा इब। साची है जद्दे तो कह दूँ हूँ, करया क्यों ना जावै, इलाज बांधो इस चीज का। के इलाज बांधां भाभी, तै बता दे। उसने भी पढ़ा लिखा सको हो, नौकरी लगा सको हो। मोटा दिमाग की सै, पीपा बरगा दिमाग सै, कितना ए भर ले, उतना ही खाली हो जा सै। फिर तो देवर थाने भुगतनी पड़ेगी सारी उम्र। पूरी जिंदगी मेरी तो इसी ही रहेगी। और के? खैर भाभी भी ठीक कहेगी सारी बात। फिर लाग जा, नौकरी ठीक हो जा। तन्ने को नंबर लगाने पड़ेंगे ना, है ना? चल, छोड़ इब तो, पर समझे की मौज हो रही सै, नौकरी वाली बहू मिलेगी। सारी गाल खराब कर राखी। अच्छा, अड़े ही खड़े है के? बिचला स्टैंड ला दे उसका। संजय। आजा भाई। और ठीक सै? हाँ, ठीक ठाक, तू बता। नई बुलेट लिया आया है? अरे हो लिया इसने, 2-3 महीने हो लिए। ले आओ ये भाई, बहू की जो कमाई आओ, फिर गाड़ी ले आंदा है, कौन सी तेरे हाड़ खुड़ाई के थोड़ी रुपये लागने थे, बहू के लागने थे। ओ भाई, बहू मेरी, रुपये म्हारे, चाहे हम गाड़ी ल्यावें, चाहे बाइक ल्यावें, तने के दिक्कत है? ना, सही बात भाई, मन्ने क्यों दिक्कत होती, तेरे भी अच्छा है, रुपया आ जाए है, अगली के बेरा कित जा है, कुकर ल्याओ, पर सही है, रुपया तो आवे ही करना है। कहना के चाहो तू? कहना मैं तो के चाहूंगा, मैं तो बस बताऊं भाई के बहू की भाई मत बतावे, हमने बेरा है। अरे म्हारा काम म्हारे तरीके तै चालण लाग रहा है, तो बीच में इंटरफेयर मत करे। अपने घर पे ध्यान दे, अपने काम पे ध्यान दे। बेरा जदे जोर पड़ गया बहू की कमाई की बूझते। खैर ठीक है, मन्ने के भाई, ल्याओ, अच्छे हो ल्यांदे, सही बात है। बोले तो ढंग तै बोल लिया कर भाई, ना बेशक टाल मारया करे, जरूरत ना मन्ने तेरे वर्गे दोस्तां की, ठीक है? कदे बहम हो। ए, लोगां के सुहाणे कोन्या, पीसे म्हारे, बरतां हम, गाड़ी हम ल्यावां, फिर भी देख के राजी कोन्या। बगाई एक बच्चा 20 की, भीतर रहेगी, मैं ही ल्याऊं। चक्को ना पाओ मन्ने तो रसोई में। मेरा ना। सुनो के? हाँ। के ढूंढण लग रहे हो? कुछ ना, बोल। चक्कू ढूंढण लग रहे हो, आंख्यां आगे धरी है, दे उधर। गेली आंख्यां देख लो। ये तो नाड़े काटण का है को, देख। हो रहा फिर। वो मन्ने कहूँ थी, मन्ने तनख्वाह मिलेगी। ठीक सै, अपनी तनख्वाह ने सिर पे धर के नाच ले। या कौन सी बात होगी? थमने तो राजी और होना चाहिए। और मुंह फुला के खड़े हो जाओ, सर पर धर के क्यों नाच लूं? मन्ने जरूरत ना तेरी तनख्वाह की, आगी समझ में? तो और किसने जरूरत है? सामान बढ़ा लिया हो। ये पिछली बार तनख्वाह आई जब तम बुलेट लेके आ गए, वा क्यूकर लियाए फिर? हाँ तो बुलेट लिया है ना, तो उस पर बैठ के चालण जोगा कोनी मैं, लोग ताने मारे हैं। तो लोगां का तो काम है बोलना, लोगां की बातां पर क्यों आण लाग रहे हो? लोग तो नू चाहवैं इनका घर अच्छी तरह बस रहा, अच्छी तरह चालण लाग रहा है, बढ़िया कमाई हो रही है, उनका तो सुहाण कोना। तो राम दे। काम है वह। लोग सच्ची ए कहे हैं, झूठ कोनी कहंदे। बकवास करण लाग रही। बकवास मैं कोना करती, बकवास तो थम करण लाग रहे हो। के बकवास करी मन्ने? और के करण लाग रहे हो? कमा के ल्याऊं तो सुहाण ना, ना कमाऊंगी तो भी थारे सुहाण ना रहोगी। और दूसरी बात और बता दूं, मेरा माँ बाप ने पढ़ाई लिखाई हूं ना, तो इससे कारण अगर मैं नौकरी तू ठाडू मत बोले, ना तेरे जी ना काट दूंगा। तो देखिए ना, नौकरी नौकरी अपने राख लिया कर धोरै, ना टाल मारया कर जान की, माफ कर लूंगा। ऊंचा बोल के नू ना के अपनी गलती छुपा लोगे। तो मेरी क्या गलती है? तो मेरी क्या गलती है फिर? सारी गलती मेरी है क्या? शान दिखाण लाग रही। तो शान कित दिखा दिया? मैं कुछ कहूँ थोड़ी ना हूँ। मैं तो इतनी दूर तो आई हूँ, खुश होके आई हूँ कि मेरी सैलरी मिल गई। को सैलरी ने सर पर धर के नाच लिए, नाच लूंगी फिर। हाँ तो नाच ले, मेरे तो फूक नहीं है, फूक नहीं मेरे तो। हाथ तो ना फैलाती थारे तक। अक देओ मन्ने तो 10-5 रुपये बरतने हैं। ला ले हाथ है। हम तो राजी नू हो। अक जणा जणा का हाथ फैलाऊं, दियो 100 का, दियो 200 का। छोड़ दे नौकरी नाकरी, लोगां की मेरे तै नहीं सुनी जानती। हाँ, लोगां के ऊपर है ना, मैं अपनी नौकरी ना छोड़ूं। लोगां का काम हुआ भौंकणा, भौंक के रह जाएंगे, मेरा किमें फर्क ना पड़ता। हाँ, तेरा तो फर्क पड़ता है कोना, मेरी बात का भी ना पड़ता। भगवान, सर में दर्द कर दिया भाई इस आदमी ने। कौन समझावे? भगवान उतर के आ जाए, एक बार समझा दे इस आदमी ने। इसकी बुद्धि में आ जा तो किमे बात है। चलो। लोगां की बात तो घसड़ दे बड़ जाए इस दिमाग में, मेरी बात तो ना बड़ती। तू रहण दे, मन्ने मेरा माथा खराब करे, के दे बात ना बड़ी तेरी मेरे दिमाग में। या एक। कौन सी? कमा के लेके आऊं सुख शांति तै। हाँ, तो फिर ल्याओ, शान करे के मेरे ऊपर है? शान कोना करती, बताऊं हूँ मैं। तो मत बताया कर मेरे ते भाई, जा अपना काम कर ले। टाल कर दूंगी फिर। टाल कर देगी। ये सर में से मारूंगा। खाण ती ल्याऊं हूँ, ये सर में मारण ती कोना। ले, खाण ता है कोना, अपनी इसी तिसी करा। यार, टीवी चालू, ये खिले कौन दिया यार? खिले कौन दिया है? सुनीता ने तनख्वाह मिली ना, वा लाई थी। खा लो तुम। चोखा, किसे ने तनख्वाह मिली, केले ते ले आए, हर किसे ने इसे इसे मिल जाए। इसे इसे का के मतलब था? ढंग सिर कह दियो, के कहना चाहो हो? कहना तो मैं घणी चीज चाहूँ, किस्मत तो संजय की बढ़िया है। क्यों? देख, बहू लागोड़ी आगी, नौकरी करे है, सुन डाल, कमा के रपी लेके आओ है। पहला बुलेट लिया था, इब न्यू कह गाड़ी लेके आऊंगा। बढ़िया से देख ले, हैं, मौज कर रहा है। मौज करो। सुनीता ने मौज करा रखी उसकी। पहली बात तो या है। हम ब्याह कर लियो फिर सुनीता गेल्या, इतनी अच्छी लागे तो। एक तो है ना, उल्टी बात ना करया कर, बढ़िया से मेरी वा, के सीधा माथे बोल लिया कर। जिद्दे तो उसने बाइक पे बिठाया डोले जाओ, बढ़िया तो। के बात होगी तो? बाइक पे बैठा के लेके जाऊं, कमा के लेके आओ सवाई घर में, ठीक से? नू तो आधे देश की बहू कमावे, के सारिया ने बिठाया डोलोगे? तुम्हारे घर की सदस्य है वा, तै कमा ले, तन्ने लेके चले जाऊंगा। तो उसका धणी क्यों ना बिठाता? तै तो ना बेहुदी बात ना करे, तै लागी चिढ़न। मैं बात करूं सीधी। हाँ, बता, तू बता। दोनों भाइयां ने ना दिक्कत से। कोई सा ना, खुद की बहू तो अच्छी लागती है कोनी। अच्छा। तमने तो वा पसंद है ना सुनीता? पसंद नू से, वा काम करे से, नौकरी लागी, हाँ, तो रपिये कमा के लेके आओ से। कर लियो ब्याह। एक सोच समझ के बोल यार, के बोल रही, के ना बोल दी। रपिया ना थम कमाते, ना थारा भाई कमाता। बोलण की तमीज थमने कोना, थमने आज ती नू देखी है, कोन देखी के थार में इसी के अमी है जो हम उरे पड़े हाँ। अमी, अमी से। के अमी है? इसे छोरे सुथरे कोन पावे, ढूंढे तभी। शक्ल न चाटे के, जब आदमी में गुण ए नहीं हो, ना उसमें कमाण का म्हार में तो गुण घणे से, थार में गुण कोन्या। एक बार गिणा दो आज मन्ने गुण के। तेरे में गुण 1% भी कोन्या। मेरे नहीं, अपने, अपने गिणाओ। मेरे छोड़, मेरे तो जी सुनाएगी ना, आंख पथरा जाए तेरी। भाई की बहू की कमाई पर दांदा धरना, उसकी बहू ने घुमाना फिराना, उसकी बड़ाई करना, ये गुण है थार में। ये करनी सीखी से, और किमे करना तो आंदा कोन्या, हैं? के बात? जवाब कोनी देना। हैं? जवाब तो मेरे को घणी चीज है। जवाब पर कोई थार पे, ये मारूंगा थप्पड़, फेर तेरे समझ में आ जाए सारी। सही कहो हो, थप्पड़, क्योंकि जब मैं ढंग की बात करया करूं तो थार पे जवाब ना आया करे, बस चलाण नै यो हाथ हुआ है। काश दिमाग का यूज कर लो ना, थम भी कमाओ और मैं भी थमने ठीक लागण लाग जाऊं। गलती मेरे में कोना, खराब थारी सोच है, थारी नीत में खोट है। घणी नहीं बोलण लागी किमे। सही बोलूं। तेरी जबान किमे और होण लागी है किमे। जब सब्जी बेचणिया आवे और मैं उस पर तो सब्जी खरीद के लाऊं, फल फ्रूट लाऊं, तो थम के कह्या करो, कुत्ते भी ना खावे। आज सुनीता के ल्याए केले अच्छे लागण लागे। वाह, ठीक ल्याओ से। तो ठीक बढ़िया ल्याओ से। कमा के लेके आओ से वा, ठीक है, तै कमा के लिया, तेरे भी अच्छे लागेंगे, तै खर्चा करे खाली मेरा घर का। हाँ। क्यों, के कमाओ? कमावा के से? इतनी इतनी चीज है ना, अपने पीहर तै पुगाऊं हूँ मैं। फिर? या बुशर्ट पहन रहे हो ना, या मेरी माँ ने दियोड़ी है। ये जूते मेरा भाई ने ल्या के दिए थे। तुम खुद का पहर के रहे हो, ये काना बाली ने दहेज में लाई थी। इस धन का लोभ में तेरा माँ बाप ने और मेरे माँ बाप ने तै बांध दी खूंटे मेरे, और किमे कोन्या। खोल दो फिर जेवड़ा। जेवड़ा खोल रखा, चली जा रे, कौन नाटे तने? अपनी मर्जी ते क्यों जाऊं? अपनी मर्जी ते क्यों जाऊं? धक्के मार के काढो, चली जाऊंगी। धक्के मार के, तने धक्के मार के काढे। अरे किमे थोड़ा बहुत काम कर ले, उससे भी जाएगी। मैं ना जाऊं उसते। तै बचना चाहो है और किमे कोनी ना तने। तै घर तक काम करके काम है ना, उन तै पंडा छुटवाना चाहो है और किमे कोनी। तेरे दिमाग में वो चीज चल रही है। आज मन्ने नू बेरा लाग गया, पैरां पे तो थम थे ही कोन्या, आज थम अपनी जुबान पे भी कोन्या। कदे तो थम नू कह के लिकड़ जा करते, कदे थम नू कह दो काम कौन करेगा, इसका मतलब जरूरत भी है और कहना भी ना चाहते। ये केले खा लेता है, ठीक से मन्ने कोनी खाने। ये केले खाओ थम, सुनीता ल्याई से। हाँ, ल्याई है तो फिर खा लेंगे, क्या दिक्कत होगी? नौकरी लाग रही से अगली। सूट तो सुथरा लाग रहा है तेरा। ऑफिस में जाऊं जब इसे पहर के जाने पड़ा है, घर न तो रहती कोना। सही बात से बेबे, घर न रवे भी क्यों करगी? क्यों इस घर में एकली कमाण आली और सारे बैठ के खाण आले। और चलो तेरा आदमी की तो देखी जा भाई, उसका तो हक भी बने से, वो तो बैठ के खा भी लेवे। बाकी और रे, इनने क्यां तै खुआवे है तू? तू भी तमन्ना किसी बावली बात करे है, इब घर में सारे रहवे हैं तो सारे खावेंगे, मना थोड़ी कर सकूं इब इनने मैं। हाँ, सही बात सै बेबे, तेरे घर के हैं, क्यों बालक चालक तो तन्ने करने कोनी, अगले भाई उन खातर धन जोड़ना है, उनकी परवरिश अच्छी करनी है, स्कूल में बढ़िया पढ़ाने हैं, या तो तेरी सोच ए कोनी, बस तन्ने तो ये पालने हैं। बावली हो रही है के? सारे काम करने हैं, बालक भी होंगे, उनकी परवरिश भी तो करनी है। पर हाँ, या बात तू ठीक कहवे है, जितनी भी सैलरी आवे सारी इस घर में लाग जा, बचता तो कुछ सै कोना मेरे। वा ए तो कहूँ हूँ, क्यों गोड्डे तुड़ाण लाग रही है, क्यों मर रहे सै? तड़के तड़के उठ के जावे, खाली पेट उड़े बाहर का खावे, फिर आड़े आके दंगड़ दंगड़ काम करे, कमाई कुण ले जाए? सारे जने। तो करूँ भी के इब, नू बता दे। देख, मेरा तो फर्ज बना था कहण का तेरे ते, बाकी तन्ने जो सही लागे तू वो कर। चल ठीक है बेबे, ध्यान और अपना देख लिया। हाँ, ठीक सै बेबे। हाँ यार तमन्ना, या बात तो ठीक कहण लाग रही है, 1 रुपया भी ना बचदा, आई महीना सारे रुपये खत्म हो जा हैं। और कल ना बालक भी होने, उनकी पढ़ाई लिखाई, के कोना चाहिए। अरे ये तो मिनट में पल्ला झाड़ जाएंगे, बता। निठल्ले हैं, बैठ के खावे हैं। अर जिस आदमी ने खाण की आदत पड़ जा, तो वो तो मीठे बोल लेंगे। और आजकल तो आरजू का मन में भी भेदभाव आ रहा है, या भी मेरे तै आकड़ में बोले है, जिसमें खावा है और उसे का फिर वा ए बात है, बुराई भी करे। सोचना पड़ेगा इस बारे में तो भाई। सुनीता, एक बार आइए भाई। हाँ जेठ जी। नू बता, किमे रपिये सै के, 500 के? हाँ, पा जाएंगे। के होया? दे ना, काम था मन्ने, देने थे किसे ते। देखो, हाँ, मांग रखे थे। लो। हाँ। और चाहिए के? ना, बस बतेरे आ, 500 में चल जाए काम। ठीक है, और चाहिए तो बता दियो। बता दूंगा, फिर कोई चाहिए बता दूंगा कदे। ठीक। नू भाई चाहिए इतने 500 है। ठीक सै। क्या ठीक सै बेचारी, या कमावे है तो रुपये टक देणी दे दे है, कोई दिक्कत भी ना आंदी। पर एक बेहूदी सै ना, दिमाग खराब करी राखे सै। यार, दिमाग ठीक ही करना पड़ेगा आदि, तो पैक बैठावा है ना, इतना दिमाग ठीक होगा। ओह, भर रहा आज तो। चल, चलांगे। यो तो ले ले। नींद आण लगी बाप। आप ही बण्या होड़ ना छोड़्या करा यार। ये बापड़ा बस का सौदा है कोनी कि मैं तो ठंडा मिला दे मैं। टेस्ट देसी दारू में ठंडा के मतलब? अरे सुक्की ना पी जा यार तेरे पे, खाण का तो ल्याया ही ना थी, मगर ठंडा मिला ले यार। भाई, पहली बात कोनी, घणी पीवा है, तो सेधण लागे। सेधना, तेरी जिंदगी सेध दी तेरे घरक्यां ने, ठाडम दा वो खूटा घाल दिया तेरे गल में। अरे वाह, क्यों याद दुआ, दारू पिया पाछे वाह चीज तो भूल्या करूँ मैं, दिमाग खराब हो जाए बिन काम ने। छोड़ी, जी खाण का पड़्या है के? भूख लाग रही है मन्ने, रोटी खावां भाई। खाण का कड़ तै ल्याऊं, रुपये थे तेरे पे? अच्छा, दारू तो मेरे पे आ रही है। तेरे तै बढ़िया तो संजय अपनी बहू की कमाई जितने कहूँ ना, आगे गेर दे, नू कह ले, ठा ले, जो ल्याणा वो लिया। संजय की बहू पे ल्याया था मैं, ठीक है। और थोड़ी तो ल्याणे ही पड़े, तेरे तो बांध दिया अनपढ़ खूटा गला में। किस्मत हो भाई सबकी अपनी। के चल्या जागा घर ने, छोड़ के आणा पड़ेगा? छोड़्या हुआ, तेरी मर्जी है। बाइक चालो कोन भाई? छोड़ तो आऊं। चाल। मार ले तो मार ले, उठता तो मार ले। फिर चाल पड़ांगे, कोई दिक्कत कोनी। घर तो उठे जा रहेगा, वो कित तो भाज के जा। मेला बिठा दे हो। पागल हो गया के? चल चलांगे ना, फिर मेरे पर नहीं आया जागा, तुम छोड़ दे। अर्जू है। हाँ माँ। दीपक आ लिया के? ना, कोनी आए सैं वे। फोन फान? सबेरा गए थे मेरे गेल्या तो केले आली बात के ऊपर लड़के ना। फिर किमे फोन फान करया हो, किमे बता के गया हो, गड़बड़ हो रही है। फोन तो माँ तीन चार कर लिए यार, ठांदे कोनी मेरा तो, अर इब करया वो तो बंद ए आने लग गया था, बेरा कोन्या कड़े है। तन्ने क्यूकर काम चालैगा बाण? इन छोरयां ने तो कति जमा जुल्म कर दिए। ये न्यू भी ना देखते अक कोई थारे पाछे तै थारी चिंता करे है कि ना करे है। हाँ, भूंडा बुलवा ल्यो, ऊंचा बुलवा ल्यो, सब किमे कर देंगे। जुल्म की बात तो इसी है माँ, सुनीता तो नौकरी लाग रही है, उसका बटेऊ तो रुपया खातर उसकी सारी उम्र इज्जत कर लेगा, पर मेरा के है? मैं तो थारे सारे अपना दुखड़ा रो ली हूँ, थम सो इतना मैं हूँ पाछर। ले, ये दारू में तो रहा है। अरे यार, सी ये, या खाट रही, बस। तो हाँ, दिक्कत कोनी आओगी यार। अरे, हाँ। राम राम काकी। राम राम भाई। बैठ जा। तू क्या कर? हाँ, हाँ, रे। ये आनंद आ। डाल दिए काकी। रोटी गरम ले आइए। देंगे बेटा। ना तो तू खुआ ही ले आवे। शर्म ना आती क्या, आज फेर पी के आ गए? फिर पी के आ गया? फिर का के मतलब है? रोज पी के आवे माँ रात ने। जब वो रोला मचा, रोई थोड़ी ना मचा है, बिना पिए थोड़ी ना लड़ा है, पी के लड़ा है रोज। अरे, क्या हुआ? पैसे कित ले गया? अबे, पैसे कित आए? पैसे सुनीता पर लिए थे अपना, बढ़िया लाग रही नौकरी, उसकी ऐश भी है, रुपया की भी। हाँ, बढ़िया। खड़े हो। के है माँ? माँ, मारे ना कर माँ, देख सीधी बात है। तने शर्म जवान हो रहा हूँ आजकल। हैं? आजकल हो रहा है जवान। हो रहा है। सारी जवानी ना काढ के धर दूंगी, समझ गया? अगर न्यू सोचता हो अक मने कोई धमकाणिया नहीं, कोई कहणिया नहीं, भूल जाए इन बातां ने। पाँव छोड़ेगी माँ, चिंगरा नहीं करे। क्यों दे इन्हें? और एक बात और बताऊं, मैं रोज उसने बाइक पे बिठा के लेके जा, क्यों संजय का क्या हो रहा है? क्या कोनी लेके जांदा आपकी बहू ने? जिद्दी तो मैं लेके जाया करूं, वो मन्ने रपी दे दे पीने खातर, दिक्कत भी ना हो ना। मैं मानू मेरा घर बर्बाद होगा के, पहले आते बातें कोनी। सही की तरह। वो कड़ रही अपनी ड्यूटी पे, कड़े जाती। मेरे तो चारों बल करम फूट गए कि मैं बच रहे। कोना मानना के? जद दुरानी फोड़ के मारना। तन्ने अपना घर नहीं बसाना के? हैं? अरे क्यों नाम डबो तेरे बाप का? उसने तो कदे इसे उत्पात ना मचाया जिसे तू मचा रहा है। मेरा इस जिसा मैं तन्ने चूल्हा में दे दूंगी। चूल्हा में तो मन्ने दे दे माँ, मेरा जीने का कोई मकसद कोनी। तै चुप रह। माँ, नू मार, मारा रिक्शा है। के मारूं और के ना मारूं? बाल भी कोनी टेंट पे जो छो मार पाछे पाड़ ल्यूं। सब जी दुखी कर रखा है। टोपिया मार, टोपिया। देख ले माई। माँ खराब। तो इसका के अक्कल लग गई? तू के सोचा है यो कि मैं समझेगा? तो इन माई न ताते फुलके भावे है, ताजा सब्जी भावे है, एक बार की बनी सब्जी दूसरा टाइम कोन खावे। एक बार इसकी उतर लेने दे, कर लूंगी मैं इससे बात। ओ छोरा। उनने क्यों धमका बेचारे ना है? के करूं माँ, वो तो मन्ने खुद तो सब दिन पेड़े बर्फी भावे, उसरा ले लेड़ा रो छोड़ जाए। दुनिया का गू पालन की रहेगी के मैं, मेरे तो हो कोनी। आए तो बात से। छोरा, मान जा, मैंने कहूँ गलती कर रहा है जिंदगी में बहुत बड़ी तू। समझ गया? अपना ढूंढ बसा ले। मैं मान रहा हूँ, तू मेरा इसका पंडा छुटवा दे, मैं जिंदगी में जीना छोड़ दूंगा, सीधी बात रहा तो। पंडा नहीं छुड़ा। तू म्हारा छोड़ के चला जा किते। ले हम हाथ जोड़ ले तेरा आगे, कम तै कम यो सिरा दुखना तो ना रहेगा। अब तू दारू पी का आवेगा, अरे मन्ने तो आज बेरा पट्या तू दारू भी पीवे है। हैं? मैं सुबह ही में पीऊँ छूं मैं, मेरा दुख से बितला रो है मेरा। दुख से तेरा, तेरा बाजूंगी गंडासी में। दुख से तने कि मैं कमाण का ना, दमाण का ना, काम का ना, काज का, मेरी ढाई मण नाज का, हरामखोर। आज पाछे पी का ये रे, मैं देखूंगी तने। बेकार किते के। ठीक है, तो एक वो गंदा। सुनीता फिर ले ले, के दिक्कत आ, 500 रुपये रह रहे हैं, कहे थी मेरे ते, सवेरे देखूंगा। रोटी ले आ रे। आ गई सुनीता? हाँ, आ गई। मिल गई फुर्सत घर आण की? के बात होगी? थोड़ी देर पाछा आ जा, कती माहौल शांत हो जा घर का। तो बात क्या होगी? राजी तो कोनी होगी तू मेरा घर बस्या देख के ना। ए वो तो पहला ही निखत सै कि मैं तू बनाण लाग रही उसने, तेरा जेठ लागे वो। थोड़ा बहुत तो कान कायदा सीख ले, अदब होया करे जेठ बोड़िया का। तो मन्ने कर के दिया, बताओगी किमें? बताण ना तू बालक ना है, ज्ञान मगरी ना बने। तू रोज उसका गैल टंग के ना चली जा बाइक पे, तन शर्म ना आंदी? और दूसरी बात, जब तना नू बेरा वो आदमी पीवे तो जरूरी उस पे नोट उड़ाने? अगर इतना उड़ान का शौक सै तेरा खसम पे उड़ा ले, वो हांडा दांद बजांदा। बेबे, तू किसी बावली बात करने लग रही है? 500 रुपये ना देता ना आज। तो मन्ने नू थोड़ी दिए हैं, अगर तू दारू पी के आ जाइए। तो तूने क्या खातर दिए थे? तो मन्ने को दे, मन्ने कोई जरूरी काम है, 500 रुपये दे दे, फिर मन्ने दे दिए। तन्ने नू ना बेरा इस घर में दो बेटे हैं, वे के काम करे, के ना करते, वे क्या खातर रुपये मांगे, क्यों बेबे? तो मैं टाल कर दूं के फिर? कर दे ना। अगर तन्ने रुपया उड़ान का शौक है तो तेरे ऊपर उड़ा, तेरा धणी के ऊपर उड़ा, मेरा लोग ते रुपये क्यों दे? क्या समस्या है? समस्या या ऐसा है कि थारा भाई दारू पीवा और इसके रुपया पीवा है। मेरे तो नू समझ में ना आंदी, इसका के लागे ये रुपये दे। तो मैंने दारू पीने खातर थोड़ी दिए हैं तो। तो एक बात बता, जब या कहन लाग रही, अक वो दारू पीवे है, तू अपनी इसी तिसी कराण ने पीसे दे उसते, अक घणी अंबानी बना है। तो मैंने दारू पीण ने रुपये ना दिए। तो के तन्ने घर बसाण ने रुपये दिए थे? बेबे, रोण की जरूरत ना है, अगर सारा के रोण ना लगी। अगर मैं नौकरी छोड़ दी तो मैं नौकरी छोड़ दूंगी, बात छोड़ दे, मैं तो बहुत खुश हूँ, क्योंकि तेरी वजह तै मन्ने मेरा लोग ना जीण देता, और तू उसने कोन जीण दे, उसका लीवर खराब करेगी, पे, पे अरे दारू। मन्ने बाहर आले नहीं जीण दे, तन्ने मारे नु बहू की कमाई खा। ना, मैं नौकरी छोड़ दूंगी जब तेरा लोग दारू छोड़ देगा, और मैं नौकरी छोड़ दूंगी जब तेरे लोग जो तन्ने मारे ना, वह भी ताने मारने छोड़ देंगे। हाँ, जी सा आ जाएगा। अर मैं न्याल हो जाऊंगी बेबे, मेरा घर बस जा करै, आगे नै डिग ले, के गेल्यां नै जा। मैं देती है, जब तो थम बड़े हाथ मांड दियो भीख मंग्या की ढाळ। कद सी रुपये दे दिए, कद तन्ने मेरी झोली भर दी? मेरी कमाई खाओ थम। तू भी आदमी के साथ है। लग रहे सारे। हाँ, लिकड़ जाऊंगी। डर के जा धोळे तक, जणू तो कटरीना ही छोटी बेबे हो। आरजू। हाँ। बेबे, तू मेरे गैल इसा बर्ताव क्यों करण लाग रही है? इसा मन्नै कर के दिया? मैं क्यों ना करूँ तेरे गैल ऐसा बर्ताव? आई मेरी जिंदगी बर्बाद होण लाग रही है, मेरा घर उजड़न लाग रहा है, मेरा धणी मेरा काबू का ना रह रहा, औलाद मेरा ना होती। तू नू तो देख एक बार, मेरे धोरै सै के, किम्मे भी कोनी। तो बेबे, इसमें मेरी के गलती है? हाँ, मेरी या गलती है, अक जेठ जी नै मेरे पर रुपये मांग लिए, मैंने रुपये दे दिए। गलती मेरी या है कि मैं बाहर तै कमा के ल्याया करती, पूरा परिवार चलाया करती, पर मन्नै रुपये नू ना दिए अक दारू पी के आ जाइयो। उन्नै नू कही थी कि मन्नै जरूरी काम है, तो मन्नै रुपये दे दिए। तन्नै भी ना बताई कि दारू पी के आवै है रोज। सुनीता, लोग बात बणावै कि जेठ बोड़िया का नाता है, फिर भी या बोड़िया इस पे इतना रुपया क्यों उड़ावै, या इसकी बोड़िया लागै, फिर इसके बरोबर में बैठ के क्यों जावै है? क्योंकि जेठ का नाता ससुर बरोबर होवै। या ही तो बात है, अक आपां लोगां की बात तावळे समझ ल्यां हां, लोगां की बातां में तावळे आ जावां हां। एक बात बता दूं तन्नै, तमन्ना आया करदी तेरे धोरै? हे वाए तो है मेरी भाईली, एक दुख सुख में वाए तो काम आवै मेरा, और तो किसे नै इस घर में मेरी पड़ी ए ना होती। वा मेरी भी सहेली है, मेरा भी दुख सुख में काम आवै है, मेरे तै भी बहुत ज्ञान बांटण आया करती, पर मैं उसकी बातां में ना आई कदे। अगर मैं उसकी बातां में आ जाती ना, तो आज तै पहली नौकरी छोड़ देती अर न्यारे भांडे टेक लेती मैं अपणे। किसी बात करै? हाँ, सही बात करण लाग रही हूँ, क्योंकि वा तो भड़काण आया करती ना, समझदारी आली बात तो कदे करी ना होगी, है ना, भड़काया ही करती। अक जेठ के गेल्यां बैठ के जावै है, वा तो नौकरी करण चली जा है, सारा घर का काम तू एकली करै है, वा तो तड़के नहा धो के चली जा है, ये बात कह्या करती ना। तो ये बात मेरे आगे भी कह्या करती, अक तू सारा घर क्यां नै बैठा के खुआण लाग रही है, तू तड़की जा है, सांझ नै आवै है, सारा घर का काम एकली करै है, तेरी देवराणी है वा कती काचे काट रही है, तेरी जिठाणी है वा कती काचे काट रही है, तू सारा कुणबा नै बिठा के खुआण लाग रही, ये बात करया करती, पर मन्नै उसकी बात कदे मानी कोना। क्योंकि मेरे धोरै ऑप्शन भी के था, ना मानती तो। तू अपणा ड्यूटी पे बिजी रहा करती, तेरा जेठ सै वो घर तै बाहर रहंदा, देवर तै मेरी कदे इसी बणी ए कोन्या। चल, इन बातां नै छोड़, ये पीछे हो गया ना, वो तो हो गया, पर इब नू देख के आगे के करणा है। मैं तेरे तै एक बात बताऊँ, अगर मेरी बात मानै तो। मान लूंगी, बता। पक्के ना? ठीक सै। ठीक है ना? जे नू भी हो गया ना, तो भी मेरा घर सुधर जावै। हे मालिक, साथ दे बस। सुणै है के? हाँ। एक वो 2-1000 रुपये ले आओ ना। जाणा है मन्नै एक जगह। के कहो थे? मैं एक बार 2-1000 रुपये ल्या के दे दे, जाणा है। एक बार भी कहती हूँ, थोड़ी बहुत शर्म ना आई। 2000 रुपये, जणू तो मशीन हूँ, छाप के ल्या दूंगी। लो। के फंडा है यो? के फंडा है? रुपये मांगे थे, रोटी नहीं। तो थमनै रोटी चाहिए थी ना, रुपये थोड़ी चाहिए है। तो ल्या दी मन्नै रोटी। पीसे लिया जा। मैं कड़ै तै ल्या दूं, एटीएम थोड़ी ना हूँ जो काढ के ल्या दूंगी। या मशीन हूँ रुपये छापण की मैं। मन्नै जरूरी काम तै बाहर जाणा है। तो फिर चले जाओ ना, अपणी कमाई तै लेके जाओ। अरे कमाई तू कमावै थी, वो भी मेरे थे। जब मैं कमाया करती ना, जब तो थमनै शर्म आया करती, इब कमाओ और बरतो। तो के करूं, माणस माणस टोक्या करता मन्नै। फिर जाओ फिर, जो टोक्या करदे उनने पर मांग ल्याओ रुपये उधारे, पे दे देंगे वे, वे घर चला देंगे। यार न्यू बाहर का थोड़ी देण लाग गया पीसे। तो बाहर का की मान क्यों कर ल्यो थम? बाहर का की मान के छुटवा ली ना नौकरी, लियाओ फिर बाहर का की सुणो तो। बात तो तू ठीक कह है। हाँ, मेरी बात तो थमनै ठीक कित लाग्गै है, बुरी लाग्या करती। अरे सुण तो भाई, या भी अपणी जगह ठीक सै, मैं न्यू कह रहा हूँ। सुणै के? हाँ। रोटी ल्याई घाल के? ले आई। जावांगे फिर हम भी। बाहर नै जाके आणा है, न्यू है, लेट हो जांगा। लो रोटी। के है यो? रपिया काम कोनी, रोटी कही है ना। मन्नै किते काम जाके आणा है फिलहाल। रोटियां की जरूरत कोना, थमनै रपिया की जरूरत थी। रपिया की जरूरत। थमनै रपिये कमाण वाली बहू चाहिए थी तो ल्यो। इब खाओ सब क्यां में रपिया। काम करण वाली बहू तो थमनै पसंद ही ना थी। बात इसी है, रोटियां बात इसी है, रोटियां के टाइम भी रपिया दूध के टाइम भी रुपया, नहाण के टाइम भी रुपया, इब सब क्यां में सिर्फ रुपया बरतो, इंसानियत ना। ये पल्ला पल्ला भी कितने दूर है गया। ये बात ना मंगलसूत्र, ना चूड़ी हाथां में, नू करेगी फिर। अच्छा, थमने बहू के संस्कारां तै, उसका काम तै, उसका रूप रंग, पहनना, ओढ़ना, संवरना, क्यां तै कोई मतलब कोनी। थमने सिर्फ ये नोट चाहिए थे, तो ल्यो ने नोट। नू क्यां करे यार, थ्यावस करया कर, इस तरह बात थोड़ी करया कर। आखिर में धणी हूँ तेरा, किमे भी बात हो तो रुपया लाके आगे धर दे है, ये चीज चालेंगी? जितना प्यारा मुंह मासूम इब बणा हो ना, काश कुछ महीना पहले बणा लिया होता तो घर बस जा। और जो मैं बदल रही हूँ ना, वो मैं बदलूं कोनी यार, ठीक? माँ। माँ, माँ पहले तो कदे याद ना आई, जब तो माँ भी डाकण दिखे थी अर बहू भी डाकण दिखे थी। माँ। के बात होगी? क्यों मैं मावा है? ये घर में के सांग हो रहा है? के हो रहा है? के हो गया? समझ में नहीं आ रही म्हारे तो। रोटी मांगे तो रुपये लेके दे दे, पानी मांगे तो रुपये लेके दे दे, चा मांगे तो रुपये लेके दे दे है। यो कोई मतलब थोड़ी हो माँ, हैं? आदमी ने किमे काम भी होया करे, अर किमे भी काम कर ले तो रुपये, बस आगे रुपये धर दे है ले आके ने। मेरे गेल्या भी न्यू बन रही है भाई, मन्ने भी 2000 रुपये जरूरत थी, रोटी ला दे दी, बोला इन्ने खा ले। मेरा दिमाग में क्या आ रहा है ना, पगलेट हो रही माँ सच में। सिर पे बैठा ली माता नहीं है। तो तुम न्यू तो चाहो थे, ये बेचारी न्यू करण लागी तो भी वह दुश्मन, ना करे थी तो भी दुश्मन। और के चाहो हो? तू है कह्या करता, हाय रोटी, हाय रोटी, हाय रोटी, हाय रोटी। इब ठीक सै। मन्ने तो ना कही रोटियां की इतनी। तन्ने पैसा मिलण लाग रहा। तो नू थोड़ी तन्ने पैसा पैसा करी, तन्ने पैसा मिलण लाग रहा है। तो नौकरी आली कहूँ था मैं, नू थोड़ी कहा कि खरा माटी करे, कि भाई सेवा करनी हो अगर आदमी की। क्यों? लुगाई, रुक जाए, लुगाई की जिम्मेवारी है कि आदमी की सेवा करनी? हाँ, हैं? हाँ। कौन से ग्रंथ में लिख रखा है? हाँ, सेवा करनी जिम्मेदारी है। फिर आदमी का बर्दाश्त भी तो हो, सेवा करे ओड़ी। थमने तो रास ए ना आई, मैंने सेवा करी जब। पल्ला भी कोन्या। फिर ठीक सै, के बात होगी? थमने मेरी जात तार ली, मैं पल्ला भी रखूं। बच्चा, ये देखियो क्या हो रहे, तू रहण दे, तू बना, वो श्याना बने। ना, पहली सर पे पल्लू करया करती और थारी सेवा पाणी करया करती, घर का सारा काम करया करती, जब तो थारे रास ना आई। अरे इब या मॉडल बन गई तो थमने नू लगा कि सर ते पल्लू तार दिया। अरे देवर, इसे थम सो, जब या कमाण जाया करती ना, जब तो थमने रास ना आई, जिब तो मन्ने रोटी चाहिए, मन्ने पनीर चाहिए, मन्ने हलवा चाहिए। इब पी ल्यो ना शिकंजी, इब घरां बैठ के प्याण लाग रही, इब भी कोनी सुख शांति मिलती के? हाँ, तो फिर मैं तो काम करण की तो कहा करता, और काम करण की कहण में के बेई है? खुद ने कमाए आज ताईं, हैं? 10 आने कमाए हैं क्या आज ताईं? कुकर कमाए जा? सुन तो ले। थमने कमाए हैं। कोनी कमाए, पर फिर? बालका की तेरी मेरी बात सुन। या भी सुनिए। बालक कोन्या, बोझा है। अरे, चुन्नी ना छोड़ दे, चुन्नी नहीं पकड़े रहेगा के? जब तम दोनों जने कमा ल्यो ना, तो घर तै बाहर पां कोन टेके। इन्ने न्यू बेरा है, हमने रोटी जब मिलेंगे, जब हम कमा लेंगे, क्योंकि हम इसे नखटुआ खा रहे हैं। हाँ, ठीक है, जो इंसान अपने बारे में नहीं कर सकता ना किमे, वो किसी के बारे में नहीं सोच सकता। इसी औलाद है मेरी, मन्ने इनका आगे शर्म आवे है। न्यू कहती है ना, अक तम मेरे बेटे हो, और मैं इन्ने लिया आई बेचारियां ने, बिराणी जाइया ने। मैं तन्ने कहूँ बेटी, अपने दो पीसे कमाओ हो ना, अपने बेशक छोड़ के अपने घर चली भी। हाँ, माँ नू सोचा, हाँ, नया तो घर ले लिया, ठीक, सारी ना दे दे के तलाक, कोई नौकरी वाला ही बटेऊ टोह। बस। भाभी, पागल हो रहे हो क्या? मैं थारी गेल्यां हूँ बेटी, बेशक कर दो यो काम। देख, हाँ। हमारे घर है तो हम तो कर देंगे। रुक माँ, रुक। ये बेचारी दूसरे की छाप लाग जाए, बिन खामने क्यों ये काम करे? टेंशन ना ले बेटा। माँ, टेंशन सै, दोनों भाइयां टेंशन है हमने। टेंशन है। हाँ। तो नौकरी कर लो ना, टेंशन है तो। ए, मेरी बात सुन, जब ये घरां रहा करती, हाँ। हैं? जब तन्ने पसंद नहीं आई, तन्ने नौकरी वाली पसंद आया करती। इब ये नौकरी लागी तो तुम क्यूकर पसंद आओगे? माँ। न्यू तो बताओ। तो कती ना आता माँ। बाण, मैं तो सना देख, बेशक सासू हूँ और बेशक मेरे बेटे हैं, मैं सूं अपनी बहुआं कान्या, ठीक है? माँ। मेरे लेखा कितने तो नौकरी करो और थारा जी करे ना, तो मैं ब्याह करवा दूंगी मेरी बेटियां का। बेशक तलाक दे दो मेरे ससुरा ने, बेरा तो पट्टेगा हरामजादा ने। हाथ जोड़ा हाँ, तलाक की बात ना करे, ठीक सै ना? उरती की बात ठीक थी, भाई रोला हो जा, रबदा हो जा, घर की बात घर में सुलटिया करे। टेम्पू कढ़वा ल्यो, ब्याणी में चला लिया करो, कि मैं 200-200 रुपये तक कमाओगे, न्यू कहण जोगे हो जाओगे। अक मर्द माणस सां, तड़के लिकड़ां हाँ, सांझ ने बड़ां हाँ। रे, रे, डूब जाओ रे किते। तम न्यू करो ए, अपने लत्ते पैक करो और चालो ओड़े तै। जितने ये कमाण जोगे हो जाएंगे ना, कमाण लाग जाएंगे ना, हमारी जरूरत महसूस होगी, उधर हमारा दौरा ही आ जाएंगे। रुको माँ, पाँ पकड़ूं, किते ना जा, बावली हो रही माँ। ए माँ, सुन तो ले। तू के लेण आगी? मिठाई ले आई होगी। ए, चा बना दे। जेठ जी, मिठाई लाए हैं। दूध गर्म कर दूं माँ, इस खातर है ना। के के लाए हैं? सेब संतरे भी लाए होंगे। क्यों, थारा तो कोई खाणिया सै नहीं। तू न्यू करया कर, भर के झोला मारुति दे जाया कर, हम चटक जावांगे। और चून भी कोना। चूरमा बना जाया कर। बेइज्जती क्यों करो हमारी? की बात हो गई भाई? ए, तू अपनी सुना ना, छोड़ ना तू। सुना। ये आज इतनी इनकी बड़ाई बताऊं, ये इतने बढ़िया हैं, मैं निठल्ले नाकारा और के नल्ले। हाँ। बेरोजगार है ना? और के बेबे, यही बात तो मैं कहूँ थी तमने। कत्ती सैं जमा बेकार, जड़पाड़। लग गया ना? और ना, दूसरी बात या है, मैं तो जेठ के गेल्यां बैठ बैठ के जाऊँ बाइकां पर, है ना, बेशरम हूँ मैं तो। 500-500 रुपये दारू पीने भी तो दे है, है ना? कि मैं ना कमाती। यही बात थी ना, ये बात समझ में ना आई के बेबे? समझ में कित आवै थी, समझ में आण जोगी तो सै कोनी। ए ताई, वो हमारा बेला रे, तेरे बेले, तेरे चिमटे, तेरे पलटे, तेरे घरां जाके पड़ेंगे, समझ गई? और वो तो मैं काबू में ना आई ना, पूरी कोशिश करी थी इसने। अच्छा, थारे घर में लगे। मैं जानता ताई।